Films present. हमर सोया जी कोइले सोमारी नु हो उनकर दाया के सुनी त्रिपुरारी नु हो। हमर सोया जी कोइले सोमारी नु हो उनकर दाया के सुनी त्रिपुरारी नु हो। कोडी दर्शन खातिर चल गइले रौरेला बलमुआ लंगड़ी हौवे लेकिन कामरा वाले के दौरेला बलमुआ लंगड़ी हौवे लेकिन कामरा वाले के दौरेला। गेरुआ कपड़ावा बजरिया से लाई के झलर मोती से चले कांवर चमकाई के तनिको हारी नहीं दम बोले बम के तनो लागे ऊपर से घमावा तो भो नाचे छामा गिरे नहीं देला झोरा झंटी कस के चौरेला बलमुआ हौवे लंगर लेकिन कामरा वाले के दौरेला बलमुआ हौवे लंगर लेकिन कामरा वाले के दौरेला। राइटर गांधी के संगवानु बारे बड़ी हो श्रद्धा से जलवाई ढारे रउआ भगती में बाबा हरदम रहिला बेयस महारी दम चढ़ा के चिलमौत रहिला हो गंगा जी में डुबकी लगा के पिया पवन पौरेला बलमुआ लंगड़ी हौवे लेकिन कामरा वाले के दौरेला बलमुआ लंगड़ी हौवे लेकिन कामरा वाले के दौरेला।